नमस्कार। हरिओम। जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां। कई दिनों एक कमेंट आ रियो है और कमेंट में लिखे के मने एड़ी बात सुणाओ कि बिना बैठे बींदणी लाया। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और वा ईज बात आपने सुणाऊं, बिना बैठे बींदणी लाया और भगवान उणने कीकर पसे बेटो दियो और पीपल पूजणे हूँ कांई फल मिले और किण प्रकार उणने फल मिलियो। आप इण बात ने लास्ट तक जरूर सुणजो और जका भी मेहमान चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे भी सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो। ओ सब आपरो प्यार, आपरो आशीर्वाद है। बस इण कारण हर रोज आपरे समक्ष आपरी सेवा में नयो नयो वीडियो, नई नई बात लेने आया करूं। तो आप सुणो इण बात ने। कोई एक गांव रे मो एक सेठ जी रेवता। तो सेठ जी रे गांव रे मो बहुत ही बड़ो अच्छो व्यापार हो, कने धंधो हो। एन सेठ जी रे उम्र ही आप जाणो कम कम तो 50 साल। एन सेठाणी री उम्र ही 48 साल। दोनों पति पत्नी यूं तो के घर रे मो सुख शांति सब राम जी रो राजीपो वे नी। जणो आदमी 100 बर रो वे जड़ी के मैं बूढ़ो कोनी, लेकिन घर रे मो कोई दुख वे, कोई तकलीफ वे, कोई चिंता वे, कोई टेंशन वे, जणो वो आदमी समय हूँ ही पहला वो बुढ़ापो ने जतावण ढूक जावे, क्योंकि वो दुख हूँ मारियोड़ो वे। तो सेठ जी रे घर रे मो संतान ही कोनी। सेठ सेठाणी दोनों रो कितो बढ़िया और अच्छो नेम हो। सुबह दन उगे जणो पूजा री थाली ले, दिन उगे हूँ पहला स्नान करे, स्नान बीजो कर, एन उणे बाद रे मो सिड़ियों ने सुगो दे, दाणो दे। सिड़ियों ने सुगो देन पसे थाली रे मो कंकु री डब्बी मेले, मोली मेले, जको भी सी सामग्री पूजा री वे नी, वा हैंग थाली रे मो राखे। उणे बाद रे मो पति पत्नी दोनों लेन वड़ और पीपल री पूजा करने जावे। बड़ पीपल री पूजा कर आप जाणो 2 घंटों 8 या 9 बजे वे पासा आवे। दन उगे हूँ 2 घंटा दन सड़े बाद पासा आन आपरे जो रोटियों बणावे, रोटियों बीजी बणान रोटी जीमे, एक टाइम रोटी जीमे 8 पोर। अबे बैठा आप और रोटियों पसे कोनी, कने धन संपत्ति धन माया घणी ही, पण धन संपत्ति रो रुकालो वारे हो कोनी। अब यूं करते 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 सेठ जी री उम्र 55 साल हो गई। एन सेठ जी जात हका, सेठ जी रे बुढ़ापो आ गयो। वो कहे नी, पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गात, डगतो हाले डोकरो पसे लकड़ी लीधी हाथ। लकड़ी लीधी हाथ कमर में वलिया कूबा, अब नहीं गोडों में गाढ़ कीकर वां हमें ऊबा। सलता फरता डगे पड़ो, सलता फिरता डगे पड़ो, पसे कठे राखसो हाथ। अरे पोरो पलटियो पूनमा पसे धूजण लागा गात। यानी बूढ़ा वो जणो गाल ही है जको लटकण ढूक जावे। मोटियार गाले वे जणो बे गाल समके, पसे को समके नी। पर ए दिन सबने आवणा है। आज तो कने जको उम्र है, जवानी है, जणो तो इतरा में भाई अपणे कने तो, अपणे तो कईं भाई नी। पर एक एक दिन जावे है, ज्यूं अंजली रे मो पाणी लिवड़ो वे न वो कीकर जावे, वो एक भजन में कहे नी, अरे अवसर तेरो जावे दिनों दिन, ज्यूं अंजली को नीर। ए फिर बुढ़ापो, आ फिर बुढ़ापो आवसी रे, ओ मनड़ो धरे नहीं धीर, राम गुण गाय ले रे मनवा, ए जब लक सुखी रे शरीर। यानी ओ बुढ़ापो दौड़्यो आवे। एक महात्मा री साखी है, इण इण जग में जन्म लियो, इण इण जग में जन्म लियो न 5 वर्ष तक दूध पियो। 5 वर्ष रो टाबर वे जद तक कई दिन तो माँ रो दूध पिए न पसे बकरियों रो न गायों रो न भैंसों रो न दूध पीन, दूध माथे बहुत बड़ो राजी वे। वर्ष आया 10, एन खावण पीवण में आयो रस। पसे हाग ही हकरो लागवा ढूके, रोटियों ही हकरी लागण ढूके, यूं हैंग बढ़िया भोजन पसे उणने सहीजण ढूक जावे। वर आया 20, एन पगे चढ़गी रीस। 20 बर रो वे, जणो पसे वो ईड़ राखणी हुरू करे। 20 बर ऊं नैनो वे जण ईड़ को राखे, उणने करे थाप री वही वे तो उणने पोंतरावण वे तो वो पोंतरी जावे। पण 20 साल हूँ बाद में आदमी ईड़ राखणी हुरू वे, मारे वही तो वही क्यों, मने कह्यो तो कह्यो ही क्यों। वर आया 25, आयो ब्याव में केड़ी फंसी। एन घणी री आवे, पछे ब्याव शादी आवे, एन कई मिनख री बुलड़ा वे तो आवे कोनी, इनके आवे तो बोर आवे, जको हार हंभाल को लई जे नी। बहुत बड़ो है जको दाऊ जी how Jhumpa करन पार करे। वर आया 30, पगे ढळगी रीस। 30 साल रो वे, जणो उणने होळे, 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 होळे बा री है जको है उतरण ढूके, क्योंकि उणने माथे जवाबदारियों आ जावे, उणने माथे भार आ जावे। जड़े नैना नैना टाबरिया टींव टींव करण ढूक जावे, हर प्रकार हूँ भार आवे, जवाबदारियों आवे, उणने री उतर जावे। और वर आया 40, एन काठी कसीजी गाली। 40 साल रो वे जणो खुद हूँ हमें बारे कमावण ने जाईजे नी। टाबर घर में मोटा होण ढूक गया, खर्चा माथे आया रा दौड़िया आवे। सोरियों वे तो घरे मेलण रो होस, टाबर छोरा वे तो बींदणियों लावण रो होस, पण घरे में धंधो नी वे तो पछे गाली काठी कसीजे परी। वर आया 50, हमें कहन मना थारी उमर रेल ज्यूं दौड़े। वर आया 50 न पेस पड़िया कसा। हमें गोडों रे मो कटीड़ा पण ढूक गया। एन वो कहे नी, गोडा गया गळे, एन कड़ियों में कटीड़ा पड़े। गोडा गळ जावे, कड़ियों रे मो कटीड़ा पण ढूक जावे। एन कमर गई लुळे, अरे जोबन रूपा जावतो। यानी बूढ़ा वे जणो कमर हुई ओंटा होण ढूक जावे। अब वर आया 60, एन बारे ढाळो बाबे रे खाट। 60 बर रो वे जणो बाबो बूढ़ा हो जावे, पसे के भाई बाबे रे खाट बारे ढाळ दो, बारे मोहरा हुई, भले रात रा ही मरो। वर आया 70, एन भूल गया है मंत्र। जवानी रे मो कई बातों याद वे, कई भजन याद वे, हाँ, 70 बर रो वे जणो टेंशन होन, दुख होन, पसे बे बातों है, होळे, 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 होळे दिमाग रे मो बारे निकळणी हुरू वे। घणा घणा मिनखों ने आप पूछ लीजो, 70 बर रो वे ने के, बाबा बात करजो, बात मोड़जो। के ना भाई, मैं तो पहला नैना हा थोरे जेड़ा घणी बातों मोड़ता। एन हमें मोने बातों कठे याद भाई, मैं तो बूढ़ा हो गया। आ बात कही बाबो तो छूट जावे। वर आया 80, हमें डोकरे में केड़ी फंसी। 80 बर रा वे जणो बाबे रे जको बराबर ही फंसे, क्योंकि आपे कपड़ा धोईजे नी, टाबर बोलड़ा हकरा लागे नी, एन कठे जाईजे तो पासो है जको टेम माथे आईजे नी, ऊबा वे तो सक्कर आण ढूक जावे, आंख्यों आडी अंधारी आवण ढूक जावे, बाबे रा बुरा हाल हो जावे। वर आया 90, हमें डोकरे रो शरीर और गाबा नी हंबे। आपरो जगह गाबा ही को हंबे, 90 वर रा वे जणो करे कऊं। वर आया 100, पोता न पड़पोता पूछे बाबा अगली बातों ने को। पोता पड़पोता पूछे बाबा, लारली बातों को कन थोरे समय में कीकर होतो, अन थे पाणी कठूं लावता, बाबा थोरे लाइटों ही कोई नी, बाबा थोरी उम्र में थे कऊं जीमता, एम कई बातों टाबरिया पूछे। पण बाबे ने तो कई याद कोनी के थे आगा जाओ परा, बोला बोला परेशान मत करो। वर आया 110, बाबे रे आयो खावण पीवण में राबड़िये रो रस। हमें बाबे रे मुंडो हो गियो चिड़ी रो आळो वे जो, मुंडे रे मो बत्तीसी दोंत एक ही है कोनी। बाको फाड़े दाड़म रो एक बीज को दिए मो। करे कई। जणो रोटी बणावे तो बा साईजे कोनी। ए लेमटो वे गीलो गीलो, राबड़ी बणावड़ी वे पतली पतली। एन पसे बा है जी सावणी को पड़े ने गट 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 गल थुआल मुंगा जो दे पेट रे मो जीव होरो हो जावे, बाबो थाक जावे। वर आया 120, एन बाबे छोड़ी मौसेरी ई। आ बूढ़ियो हासी बात कही, 120 वर मिनख है जको जीवतो। यानी कई 115 साल, 110 साल, 9 साल तो दोस्तों, म्हारे गांव रे में भी लोग जो इतनी उम्र पान गया, याद आवे। पर हमें लोगों री उम्र कम होगी, क्योंकि खाण पाण हळका हो गया, बाजारी चीजों ने हैंग लावण ढूक गया। एन आप जाणो, अब है जको इतो गाढ़ नी रियो, क्योंकि पहला लोग खरा क्यों होता, वे जको मेहनत खूब करता। हमें शरीर इतो है जको शरीर ने दुख को दे नहीं, शरीर ने थोड़ो तपावे कोनी। जणो बैठा बैठा खावे, शरीर बध जावे, के तो कने शरीर मोटो हो जावे, के खाली देण वे तो शरीर पतलो घणो हो जावे। एन जिणो है जको मिनख री होळे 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 उम्र क्षीण होण ढूकी, खाण पाण सही नी रिया। तो सेठ जी आपरे उम्र खासी पागी, 60 रे नेड़ा पूग गया, सेठों रे औलाद नी, संतान नी। एक दिन सेठ जी ने बैठो बैठो जीव में कोई बात आई, आपरी जको सेठाणी ने बात करी, कह्यो भाग्यवान, हुणे कन मैं एक बात कहूँ तने। कई को? मैं थोने बात कहूँ, मैं जको बाहर जाऊँ, बेटो तो आपणे है नी, तो ये जको मैं यूं करूँ, हगपण करना हो। मने हगपण करणो कोड घणो है। मने भगवान दो चार एक बेटा दिया होत, दो चार एक बेटियों दी होत, आंगणे में संवरियो मोडत न हगपण करत, मैं ही जान गनाता हूँ, रोमा सोमा करत, नी तो अणी में पेट रे मो बेटा बेटी कई नी है तो किया गनातो अपणे घरे आवे, एन किया गनातो रे घरे जाओ बताओ। सेठ जी आपरे पत्नी ने कह्यो, मने शौक घणो है गनातो में जावणे रो, मैं गनातो में जाऊं। अरे बेटी रे बाबो, गनातो में जाओ तो गनातो रे मो तो अपणे टाबर वे, बरो पे हगपण करो, पसे गनातो में जाईजे। ई में हेजी गनातो में जाओ, किनो हगपण करो? मैं थू जावण दे, मारो कहणो थू मोनती वे तो थू बात राखजी पेट रे मो, एन मैं जको अपणे लड़के रो हगपण करता हूँ। अरे हेठ जी, क्यों किने टाबर रुलाओ, किण में क्यों धोखा करो, मिनख हंसी करियो अपणे माथे। के कई नी करे, थू मारो कहणो मान लीजो, अपणे कई फर्क नी पड़े, एन कोई हंसी नी करे, मने थू जावणी दे। एन आपे जियो जेड़े अपणी सेवा कर लई, दावजी करना अपणो बसाव कर ले, ठा पण दो कोनी, पसे जो धकली बात धके देखी छे। वाह भाई, सेठ जी उठो रवाना होया। पहला री टाइम रे में साधन होता कोनी, पैदल जावणो पड़तो। कई लोग हाथ करावता, हाथों बेवता, हाथों आवता। सेठ जी ने कहूँ गांव रे मो हैंग ओळखता, पण आगती पागती गांव होता, उणमें हमें बूटा लोग ओळखता, हगपण करने जाओ जनो एट पेट पूछे कि भाई, थोरे टाबर किता है, पड़ोसियों ने पूछे कि भाई वो घर की करे। सेठ जी आपरो गांव ही छोड़ दियो, कोई दूजे गांव रे मो हेठ गया पर। उठे गांव रे मो जान कोई भाई सणो ने पूछ्यो कि भाई, मारे अठे कोई गनात बीजा रेवे? के हाँ, थे जको महाजन हो? के हाँ, महाजन। तो गनात क्यों करे, थारे गनात रेवे? हेर रे माले पाए घरे। कई सेठ साहूकार उठे रे ना पे जको भले जाओ पर। सेठ जी पूछता, पूछता, पूछता गया। उठे सेठ मलूक चंद रो घर, वो है जको होद ले लियो। सेठ मलूक चंद रे घरे गया। मलूक चंद उम्र रा 70 बर में, जिने जको कई टाबर टेंगर पोता पोतियों कोई बात रो कमी नी। जान रोमा सोमा किना हेठा बैठा। पर सेठ मलूक चंद आंखियों आंधा हा कोनी, हिये रा हुगड़ा, बोलण में सटाक हा, एन झट पूछ लियो, अरे आओ आओ, कई नाम है, कठूं आया हो, कियो गांव है? कह्यो, मारो फलाणो फलाणो गांव है, ओ मारो नाम है, मैं तो फिरतो फिरतो आयो। ओहो हो, बहुत ही बढ़िया। अपणे तो थे तो गनात ही वो आगा नेड़ा, गनातो रा गनात तो पक्का हो। एन भला आया भाई, हमासार पूछते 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 खेती बाड़ी धीणो धापो। एन हैंग हमासार पूछ्यो, पसे हमासार कहूँ पूछे के थारे टाबरिया किता है, कई काम करे, हगपण कियोड़ा है, नी है। ए हमासार पूछे, बूढ़िया पूछता। एन लास्ट में सेठ मलूक चंद पूछ्यो, रे आपरे बच्चा बच्चियों? के बच्चियों तो है कोनी, बच्चा, बच्चो एक है। एक बच्चो है? के हाँ बच्चो। तो बच्चो कटे? मारे बच्चो बारे विदेश गयोड़ो व्यापार करने वास्ते, परदेश। अच्छा, कदे गयो? का मैं गयो है, 2-4 महीना होया, माल मोटियार लड़को है, 22-23 साल उम्र है, वो परदेश कमावण गयो। ओ, परदेश कमावण गयो, 22-23 साल री उम्र में सोरे ने बारे मेल्यो है, हगाई बीजी करी को करीन? कह्यो, हेठ जी, हगाई तो मैं तो कदी गयो ही कोनी हगाई करने, करी कोनी। सेठ मलूक चंद कह्यो, भाई, आदमी ढंग रो लागे, एन हकरे रे तो हकरी औलाद ही वे। एन बूढ़िया कहूँ जबान हगपण कर देता, वो हगपण तो पछे तय ही होतो। के थोरो लड़को पढ़ाई बीजी पढ़ाई पूरी कियोड़ी है, एन व्यापार करे, बढ़िया अच्छो धंधो करे, खूब पैसा करे, हीरो रो व्यापार करे। यूं के हाँ, हगपण करणो है। तो हगपण मारे एक पोती है जको मैं हगपण कर दूं। हमें हेठ जी थोरो मन वे न थोने जको विश्वास वे मारे माथे तो कर दो, मारे तो कठे कठे हगपण तो करणा ही है। कोई मिनख दोमण टाबर दे तो उणो लेणो, कदी ठुकरावणो नहीं। तो हुआ, आपे बण जाओ गनात, मारे है एक पोती, एन आपरे है जको लड़को है, एन लड़के रे हाथे आपणो हगपण तय। अब वे जको नारियल बीजा हमें बूटा देणा दे दे नक्की कीना, हगपण बीजो तय कर दियो। एन हगपण तय कर दिन उगो, रोटी बीजी जीमन सेठ मलूकचंद रोमा सोमा कीना, मैं हमें तो है जको अठूं जाऊं। बस हम गया थे, हाँ, हमें हम गयो मैं जाऊं तो मैं जो मारे लड़की है, मैं पोती तो बड़ी है, मैं तो टाइम माथे ब्याव करूं। तो ब्याव करणो है तो मारे तो लड़को हमें बारे गयो है, जो पासो काउंट 12 महीने आई, 2 साल में ठा कोनी। तो मैं हगपणी कर दिया, 2 साल, 5 साल करो, छोरे ने घरे बुला दीजो। के घरे तो मैं बुलावणो तो क्यों हाथ है, हमासार बीजो कईं है कोनी लारे, फोन वगैरह तो पहला होता कोनी। बुलाऊं कीकर घरे? पण खैर कोशिश करूं, थे तो 12 महीनों नारे मेल दे, जेड़े मारो लड़को जणो घरे आई। हुआ, सेठ मलूकचंद कहे, ठीक है, थे तो होरा जाजो। 1 साल बाद रे मो मैं जको मारे पोती रो हावो थारे घरे मेल दियो। हुआ, सेठ जी सीधा जको आपरे घरे आय गया। सेठ जी आपरे घरे आया, सेठाणी पूछ्यो, पति देव, थे ऊंधो काम करने गया जको करन आया रा? अरे भाग्यवान, कई बात करे, मने मनके टाबर दोमन दियो है, थू भले मने कहवे कि भाई ऊंधो काम करने गया, ओ काम ऊंधो है? के काम तो ऊंधो ही है, टाबर वे जकों रा तो हगपण करे, जकों रे हमो है, अपने तो भगवान कोई धिया पोता कीं दियो कोनी। एन थे ही जान हगपण करो किना? थे हगपण करने गया हो, तो ऊंधा ही काम है, ऊंधा काम नहीं है। मैं आपने पूछन पसे गयो, थे थोरी बात घर री घर में राखजो। एन मने पूछ्यो बिना कोई प्रकार री जबान कठे करजो मती। आपे जो आपणो काम करो, भगवान री माला फेरो, पीपल पूजन करो। एन ईश्वर आपणी सब मनोकामना एक दिन पूर्ण करे। के है पुन री जड़ हरी है, पण पुन करन तो देखो, पुन कदी कियो नी, एन दान कदी कियो नी, भलो किने कियो नी, के आपणे भलो होयो कोनी, भलो तो कई दिन थोड़ो खर्चो करन देखो, थोड़ो शरीर ने तपान देखो तो बिल्कुल फायदो वेला। अब सेठ सेठाणी तो वो आपरे वो ही धंधो, एन पीपल पूजन रो काम करे, भगवान री भक्ति करे, ईश्वर रो सुमरण करे, एन सेठ जी बाकी कोमड़ा में छोड़ दिया, घर में धन संपत्ति रो कोई पार ही हो को नहीं। अब सेठ जी रे कहूँ पाणी री तकलीफ ही है, मैं तो तकलीफ हमें ही घणी है, पहला हूँ फोरी है तकलीफ सा, हासी बात को तो। वोट लेवणा में जणो नेता लोग घणा ही फटाफट आवे, एन पसे पौंतर जावे। पाणी री तो खूब कमी है, कोई पार ही नहीं है, पण पहला कमी होती ना, हमें पाणी कमी है, सब साधन भी है, अगर सावे तो वे पाणी ला सके, पण लावे कोनी, लड़ावण माड़ी हाथ कोनी। अब सेठ जी रे गांव बारले पे कुओ, अन कुए माथे गांव हैंग री पणियारियों पाणी लेवण जावती। गांव हैंग री पणियारियों पाणी लेवण जावती, सेठोणी पाणी लेवण जावती। अब यूं करते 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 साल भर तो बीत गयो, 12 महीना बीता। अठीने सेठ मलुकचंद आपरे पोती रो लगन लिखियो है, लगन परो लेकन उण सेठ रे घरे भेज दियो। सेठ जी वो लगन देखियो और मन में बहुत बड़ा राजी हुआ, पण सेठोणी मन रे में दुखी हुई। कहो पति देव थे वो कई काम कियो, क्यों बेसारी रो किणी जीवन बर्बाद करो? एन अपने हाय लाग जाई, पापी धके तो अपने कोई पूर्व जन्म में पाप कियोड़ा। जद भगवान आपां ने संतान दी कोनी, और भी हमें आपे पाप कियो जाओ तो पछे भगवान अके अरूठ हो जाई, आपे कोढ़िया हो जाओ। सेठ जी कहो आपरी पत्नी ने तू धीरप तो धार, आपे धर्म कियो है, अजे पाप कीं को कियो नहीं, एन भगवान अपना बेड़ा पार करी के भगवान सावे तो भाटे रे फूल लगा दे। सेठोणी हमें सेठों रो कहणो मान्यो, एन वे भगवान री भक्ति करे। अठीने जौन सड़ावणी सेठ जी देखियो भाई सेणो ने किणे हेलो कियो तो मिनखों रे बात हो जाई सावी। हेलो आमने किणे करणो नहीं। एन चुपचाप अकेला ही उठे जाओ परा देखी जाए। लड़को कहो घरे आयो कोनी। अठीने तो वो नारळ आयो 7 दिन रो, 7 दिन पूरा होया, सेठ जी ले खोंडो आपरे वाले वाले बेवतो, बेवतो, बेवतो। सेठ मलूकचंद रे खेड़े रे मां जान हेठा बैठा फूंकारो दियो। जौंद रो डेरो अलग बणावड़ो, हणियों रो ओलो बणावड़ो, उण ओले रे मां जान बाकल बसावड़ो पड़्यो जको माथे जान बैठ गया। अठीने सेठ मलूकचंद देखे भाई बारात आवे, बाराती हूँ रोमा सोमा करने जाऊं, एन जान कने हेठो बेऊं, बातों करूं। एने साब है जको ब्याव री तैयारी की। सेठ मलूकचंद उठूं रवाना होया, सीधा जौंद रे डेरा ने एक आदमी बैठो, कह्यो, बारात आई कोनी जी? एन उण सेठ जी देखियो, अरे मैं आवड़ो बैठो, मने सेठ मलूकचंद ओळखे ही कोनी, अपन है जी पासा मेल दे कहूँ है। कह्यो, बारात तो आवे कहूँ, रोमा सोमा किया कि मैं आप गनात ही दूं। सेठ मलूकचंद कह्यो, गनात तो हो, पण थे यूं एकला कीकर आया अठे? कह्यो, सेठ जी, एकला तो मैं हासी बात कहूँ, मारो लड़को 12 महीना आया, कोम माथे गयो है। एन कोम माथूं आयो नी, एन कोम माथूं नी आयो जणो मैं करूँ कांई, ओ नारियल है जो ही पासो कीकर पूगतो करूँ, मने बताओ। तो मैं आ खोंडो लेन आयो हूँ हाथे तलवार। एन थे तलवार रे लारे फेरो दो परो, मारो बेटो घरे 4 महीनों, 6 महीनों, 12 महीनों आई आई। वाह भाई, सेठ मलूकचंद देखियो, हमें नारेली मेल दियो, आपे तो खर्चो तो है कर दियो, अन जे आपे नी ब्याव करो तो फिजूल खर्चा कह में भिड़े कमी है कोई। आज नी तो 4 महीना, 6 महीनों सेठ जी रो लड़को घरे जरूर आई। अब ब्याव कर दो। आंगणे में घरे जान बात करी, लुगायां जको आपस में कोना फूसी करन ढूकी। ओ कीकर हो सके, आ लड़की है, कोई खिलौणो है कोनी, जको दावे जके ने दे दो। एन लड़की रो ब्याव तो खानदानी लड़के रे हाथे होणो सीजे, थे बाबे कोटा कटे हगपण कर दियो, दाव जटी जबो न दे दी, मारे लड़की ने रुला दी। वा लड़की बहुत बड़ी पतिव्रता ही और वा पढ़ी लिखी ही। अब उण लड़की रे कनूं ही कोई समाचार लेन आयो कि आया तो है, एन खाली नारियल लेन संवरी माथे देवणे तो कोई आया नहीं, खोंडो लेन आया है, कि खोंडो लेन आया और के खोंडे लारे फेरो, तो मारो फेरो खोंडे लारे थे भले दे दो। वा भाई आ बात लड़की के भाई लड़की की राड़ो नहीं देणी सीजे, पसे यूं का उण लड़की रो फेरो खोंडे लारे दे दन ऊगो। आमण मलूकचंद सेठ न उठे जो मलूकचंद सेठ रे लड़को बाय कह्यो कि नाई तो फेरो तो मारी लड़की ने मैं दे दियो, बेटी ने दे दियो, पण वींद राजा आई उण दिन मैं लड़की ने मेलो, ईज मैं लड़की ने मेलो। अब सेठ जी कह्यो रे गनायतों थे मेलो कोनी, मारे सिस्टम है, फेरो देन एकर घरे ले जावणी पड़े। कई देवी देवताओं ने नारियल साड़ना पड़े, कई लाड कोड करना पड़े। कह्यो गनायतों थे लड़के ने लाया कोनी, थे लाड कोड करो किना? के लड़के ने तो मैं को लाया नहीं, लाड कोड किना करो? कई बींदणी रे लाड कोड वे, लड़को तो मारे घरे ही बैठो वे, लड़को आ जाई। कोई जरूरी काम है जका मोने करना पड़ी, भाई तो करनी पड़ी, नहीं है तो मैं थारे पासी पुगा दूं। सेठ मलूकचंद कह्यो, हमें आ तो हमें थारी होगी, इतना दिन बेटी मारी ना, मैं तो थारी बेटी है, तो बेटे री बहू है जकी बेटी री बराबर है, पासी मेलो तो कहूँ, नहीं मेलो तो कहूँ, तो तोरे में अड़ी करो तो भाई ले जाओ, बीजो कहूँ कि अड़ी तो को करो नहीं, थे राजी मनो मेलो ले जाओ। तो कहने कहे और मेल दो राजी मनो, धूप ध्यान करी, बड़े आवती जावती टाबर फूट दिए। हुआ भाई, दो मिनके बात करी, मिनको रे कहने उन्हें लड़की ने सेठ जी रे हाथे भीर कर दी। अब सेठ जी उण आपरे बेटे री बींदणी ने ले एन सीधा आपरे घरे आया। गांव रे मिनको ने किने ठा नहीं पण दियो, दिन बदियो पसे घर में बड़िया। एन सेठोणी ने कह्यो, मैं तो बींदणी लेन आयो रो। अब सेठोणी मन रे मो विचार करे, मो काळजो बळे रे, केड़ी करी सेठ जी, थे मोड़ो काम कियो है। एन मोड़े काम रो असर मोड़ो होई, एन नो कई रिजल्ट आई। उनके थू गाढ़ राख गेली, गाढ़ राख बींदणी ने बदा नो आंगणे में ले ले, पसे धकली बात धके देखी जाए। अब आ सेठ जी री बींदणी जके सेठ जी हूँ बोलती, पापा पापा, पिताजी पिताजी कहवती, बाबा बाबा कहवती, जो भी। अब कह्यो पिताजी, मारे जो घर में कई काम काज है जको मने बला जो थारे हाऊ जी ने ठा है। एन पिताजी होळे आपरी पत्नी ने बात करी कि तू तारे काम दो तीन एक बला दे, बढ़िया बढ़िया घर रे मो, गवाड़ी वाले घर रे मो कम काम होना सीजे काम बला दे। अब कई, मैं तो पीसणो सकियो माथे फेरन ढूक गया। पहला पीणो फेरता घटियों, एन घटियों पीणो फेरता जणो तासियो, माटी रो तासियो होतो, वो आटे हूँ भरियोड़ो रहतो। एन हमें सकियों फेरे जणो बाल्टियों खाली रहे घर रे मो। चार मेहमान आवे तो हाथों हाथ सकी चालू करे, लाइट थोड़ी मोड़ी आवे तो थोड़ी जी जेज करा दे के पड़ोसी उधारो लेवण जावे। घर घटी नित उधारो लावे। घटी तो घरे है, पण आटो उधारो लाणो पड़े, क्योंकि समय चेंज हो गयो, वक्त रे हाथे हाथे मनख भी चेंज हो गया। एन अब हैंग जमानो है जो इंटरनेट रो आ गयो, मॉडर्न समय आ गयो। एन उण बींदणी ने केवे, देखो, एक तो पलिंडे रो पाणी नेटणो सहीजे। एन आपणे गांव बारे बेरो, बेरे हूँ पाणी लावणो, एन बो पाणी लावणो दिन उगे पहला, एन हाऊ रे भेळो जावणो। कुण? सुसरे जी कह्यो। हाऊ बुआ दोई जाणो, पाणी रे पिलंडे रे मो पाणी खाली नी रहणो सहीजे। दूसरी बात है, सूल्हे रे मो बादी है कदेई नेटणो नी सहीजे, हमेशा बादी सूल्हे रे मो रहणो सहीजे। और तीसरी बात, आपने इण बात रो ध्यान राखणो पूरो। एक तो पाणी नी नेटणो सहीजे, एक बादी नी नेटणो सहीजे, एक तासिये रे मो आटो नी नेटणो सहीजे। ए तीन चीजों हमेशा घरे स्टॉक रहणी सहीजे, कदेई भळे नेटणी नी सहीजे। उण कह्यो, माताजी, मैं इण बात रो पूरो ध्यान राखूं और कदेई ए तीन चीजों मैं नेटण नी दूं। अब सेठ सेठाणी रे केड़ो नेम, 4 बजे उठे, हिनोना पाड़ा करे, एन बींदणी रे हाथे हाथे बा सेठाणी जावे, दो घड़ा पाणी लावे, दो घड़ा कह दे, जणो चार घड़ा पाणी आवे रो, वो दो दिन खूटे कोनी। पलिंडे रे मो पाणी लावे रो, एन बींदणी ने कहे, थू थारे रोटी हाक कर, मैं जाऊं पीपळ री पूजा करने। अब सेठ जी रे घर में दो तीन ओरा बणोड़ा, ओरो री साबियों घरे मेलन जावे। अब यूं करते, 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 करते बे 9 बजे पासा आवे, पछे रोटी बीजी जीमे एक टाइम। एन आ ई दो टाइम रोटी जीमण वाली लड़की धीमे, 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 धीमे एक टाइम रोटी जीमण ढूकी। अब जो कहे नी, जो भगवान रो भगत वे, अगर भगवान रे भगत रो ही कोई भगत हो जावे, तो वो ही भगवान रो ही भगत जैड़ो है, क्योंकि वो ही भगत री सेवा करे सा। अब यूं करते, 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 करते कई दिन वर्तमान बीतान। एक दिन कम होयो, हाऊ बो दोई पाणी लेवणे गियोड़ी। एन बींदणी है जकी लारे रह गई, हाऊ धके आगी। हाऊ धके आई, बींदणी लारे री, कोई भळे लुगायों ही पूछ लियो, ए बाई, थू किणी बेटी है, थू कटूं आई? ओ हो, आपे तो पहली बार मिलियो, आपरे गांव रे में फलाण जी सेठ है? के हाँ। तो उण सेठों रे जको मैं बुआरी हूँ। ए बाई, उण सेठों रे बुआरी? दूजोड़ी पणियारी ने कहे, उण सेठों रे तो टाबर है ही कोनी, बेटो बेटी कहीं है ही कोनी, बुआरी कटों लाई? कहे, बात तो हासी है कोनी, लाई कटों? है बाई, थने जको कदी परणान लाई है, बर तो टाबर तो कहीं होई कोनी। के इण बात रो मने घणो ठा है कोनी, मैं मारे जाऊं। हाऊ रो केवड़ो, कदी पाड़ोसियों हूँ बातें मत लागजी, जे पाड़ोसियों हूँ बातों लागी तो घर बिगड़ता जेज करे नी। आपरे बोली बोली घरे आई। उण दिन उण जीव रे मो थोड़ो, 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 थोड़ो यूं टेंशन रेवण ढूको, क्योंकि पाड़ोसण ही, पाड़ोसण री बात ये लागी, एन उणे मन रे मो खटको पड़्यो, पति देव, मने 2-2 साल होया आवती ने हाल तक घरे आया कोनी, तो बेटो है कठे? एक दिन हाऊ जी ने पूछ्यो, हाऊ जी, थोरो डीकरो कठे है, अजे हाल तक घरे आयो कोनी? के रे, हमें आवण वालो ही है, 4-6 महीनों, 12 महीनों आ जाई, थू थोड़ो नेस राख। आ बात करे, हाऊ जी ने घड़ी घड़ी तो पूछे कोनी, होको आवे बा, पूछणो बंद कर दियो, एक आध बार पूछ्यो। अब उण जोण कहीं कीनो एक दिन, क्यों कह्यो न, हाऊ और एक भाई पलिंडे रो पाणी न, सूल्हे रो बादी, तासी रो आटो नी बस। एक दिन सूल्हे रो बादी उण होंज रा ओट्यो ही कोनी। नी ओट्यो जणो सुबह दिन उगे बादी हाथ आयो कोनी। ए तो आपरे दो घड़ा पाणी लान हाऊ होरो तो पीपल पूजने गया परा। आ बींदणी कहूं कीनो, सूलो जोयो के मों बादी है नी, बादी उधारो लेवणे जाणो। पड़ोसी और उठे बादी उधारो लेवणे गी, पूछ्यो रे भाई किणे बुआरी है? फलाण जी, फलाण जी री बुआरी है, सेठ जी री बुआरी है। ओ सेठ जी री बुआरी तो सेठ जी रे टाबर है ही कोनी, लड़को ही कोनी, थू बुआरी कटों आई? बिना बेटे ही बींदणी कटों लाया? के इतनी बात मने आवे कोनी, थे वायदी घाल दो। अब एक बार बात नी हुणी, दूजोड़े दिन भळे ही उण वायदी को राख्यो। भळे वायदी उधार लेवण गी, दूजोड़े घर गी, भाई उण घर ही लुगायां री बातों है, भळे कोई बात करते हो, अब बीजोड़े घर जाऊं। बीजोड़े घर गया, उठे ही पूछ्यो, ए भाई, थू किणे बुआरी है? फलाण जी सेठ और बुआरी है। तो बारे तो टाबर है ही कोनी, बच्चो बच्ची कहीं है ही कोनी, थू बारे बुआरी आई कटूं? उणे ठा पड़ गयो, वो मती, वो अपणे हाथ धोखो हो गयो, जिंदगी हाथ कोई खेल किया। और बेटो ही नी है, तो मारो ब्याव कीकर, वाकई में मारो ब्याव तो खांडे हाथे कियो। कहता मारो बेटो बारे गियोड़ो, अड़ोसी पड़ोसी कोई गांव गैर ने किने तो ठा होणो सीजे के फलाणे सेठ रे बेटो है। बेटो इने है को, एन अपणे हाथ विश्वासघात कियो। खैर, हवारे यूं करो, वांरा घर बार तो हंभाळो आपे, ताळा राखे सदैव, कूंचियों बारे टोंगोड़ी जो इयों करो, अब उण घर रे मों बड़ो देखो। अब हाऊ ओरो दूजोड़े दन पीपल पूजने गया, आ जान ओरो खोलियो, ओरे रे मों बड़ी ओरो हगड़ो सजावड़ो कमरो। पण आगे एक कमरो भळे। देख्यो ने साबी दरवाजे रे ऊपर टोंगोड़ी। बा साबी ले परी ताळो खोलियो, धके भळे, उण दूजोड़े कमरे में बड़ी धके भळे दरवाजो। साबी ऊपर टोंगोड़ी, यूं खोलते, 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 पहलो, दूजो, तीजो, चौथो, पांचवो, हात कमरा हा। हातवें कमरे में बड़ी चौक फेर दीवा रो सोंदणो वे, हीरा पड़्या चौक फेर हीरा रो सोंदणो वे। एन वो सोंदणो देख मन रे मों विचार देख्यो, अठे कांई है। जड़े नजर पड़ी एक पीपळ रो पौधो ऊभो, जको उण सेठ जी री बींदणी रे माथे होणो। बा उण पीपळ रे पौधे रे कने गई, आगे एक पलंग पड़्यो, पलंग रे माथे एक माल मोटियार 25 वर रो जो जवान फूटरो उणियारे रो आदमी हूतो नींद रे मों। एन अण विचार देख्यो रे थारा भला वे थारा, ओपड़ तो मन रे मों ईं जी बहम पाळ्यो। सेठ जी रे तो लड़को रे कितो सुंदर माल मोटियार, अपने ठा ई नी, मिनकों रे कहणे पे तो ऊल फैल कर देता। एन कोई बात करी हो तो गड़बड़ को हो जातो। और तो लड़को है, लड़को हातां कमरा रे मों ऊंडो हूतो है, कदे ही है जको पति देव बाहर आया ही नी। उण लड़की है जको उण आदमी ने पति मान लियो। हेलो कियो रे पतिदेव, आप अठे हूता न मैं जको बारे आपरो इंतजार करूं, कदी मने दर्शन ही को दिया। जड़ दे आंखियों खोल कह्यो भाग्यवान, आप अठे आए की क्यों? तो 2-4 दिन, थोड़ा दिन तो थने गांठ राखणो। मैं राते आयो हूँ, मैं हूँ कायो ओड़ो, 2-4 दिन मने अठे हूण दे। पसे थे थोरे, मैं आप ही मारे मते हूँ बारे आ जाऊँ। कह्यो पतिदेव, हमें अजी थे नींद ले धापा ही कोनी। 2-2, 3-3 साल होया मने आवती ने, थे मों हूता। के 3-3 साल होया तो मैं बारे कोम माथे गेड़ो हूँ, मैं आयो हूँ राते। 2-3 दिन मने आराम कर दे, पसे मैं मते ही बारे आ जाऊँ। अबे जको माता पिता आई रा, एन तू बारे जा, तू थारे धंधो कर, बोने बात मत करजे हो। कह्यो ठीक है, मैं बात करूँ कोनी। हाऊ ओरो पासा आया, सासू माँ कह्यो, बेटा रोटी बीजी? कि रोटी बीजी तैयार है। पीपल पूजने आया रखा हो, तो थे पीपल पूजने माता जी इता सेठी जाओ, थोरा आप घरे पीपल है? के पीपल मारे घरे है कोनी। के पीपल थोरे घरे है, मैं देख्यो के पीपल है कोनी। बेटे रो तो कहणो कोनी, पण वो पीपल रो कह्यो पीपल थोरे घरे है, पीपल उठे ही हागे, नटे ही हागे, पीपल घरे है कोनी। सेठोणी ने कहूँ, पीपल रो पतो हो कोनी। कह्यो पीपल है कटे? पीपल मों खोलियो जड़ देतो नी दरवाजो, एक खोलिया, दो। सेठ जी कह रे, मारे तो इतना कमरा ही कोनी है, कमरा आया कटूं? के इण बात रो मने ठा कोनी, मैं खोलिया मों पीपल है। हाँ तो वो कमरो खोलियो, मों वाकई में पीपल। पीपल है जको मों हो, उण जगह वो लड़को हो कोनी। लड़को हो कोनी जणो उण सेठ जी री बींदणी देख्यो कि भाई माता पिता ने कहवणो मना कियो और मैं कह दियो, बे कटी लुक गया, वो बाहर गया परा, वो सन सन, कोई बात नहीं। ओ पीपल के बेटा, मैं तो पीपल ने देख्यो नहीं, आज दिन तक ही मैं पीपल ने देख्यो नहीं, ओ पीपल आयो कटूं? मैं बारे जाऊं पीपल पूजने, पीपल तो हागे ही है। तो माता जी, मैं थोने कह्यो पीपल मों ऊभो, अन थे कह्यो पीपल है कोनी, कारण मैं जाण्यो कि भाई पीपल है जको बीजोड़े पीपल री बात करे, बीजोड़ो कियो कि भाई बेटे री, तो बेटे री बात करे तो अण में कहूँ गलत है। क्यों बेटा, मैं गलत कई को थने? आंख्यों पाणी आयो सेठाणी के। पाणी क्यों नाखो माता जी, बात वे जकी को, कन बात तो को कई। बेटो भगवान दियो कोनी, थारे हाथे बहुत बड़ो धोखो कर दियो। धोखो कियो कण? के मैं कियो, बीजो कौन करे? भगवान मने माफ ही को करे। अरे थे कहण धोखो कियो, थारो बेटो है नी? के बेटो कटे? बेटो ओ पलंग पड़्यो के हाँ, अण पलंग रे माथे काले हूतो ने मैं आप देख्यो। मने कहे मैं राते ही घरे आयो हूँ, 4 दिन मैं हूतो रहूँ, थकान है, एन कायो ओड़ो आराम करूँ, पसे मैं बारे आऊँ और पसे मैं माँ बाप रा दर्शन करूँ। आ बात मने कह्यो। कई बात करे, एक बात हासी करूँ। एन सेठाणी रे आंतरा में राजी होण ढूका, हसण ढूका, पण लड़को दिखे कोनी। सेठाणी बारे आई, हमें उण पीपल री सेठाणी पूजा करे। उण पीपल री पूजा करे, पण वो लड़को उठे नी। एक दिन सेठ सेठाणी कटे दिन रा आपरे धंधे लागोड़ा आ, सेठ जी री बींदणी हळे कोण ओरे मों कीन वो आदमी मों हूतो। कह्यो पतिदेव, मैं तो 4-5 दिन हो गया, बारे आओ। कह्यो बात हासी कर दूं? कि बात वे जकी कह दो। के बारे आवणो मारे हारे कोनी, मारे कने उम्र नी है, बारे आवते ही मैं खत्म हो जाऊं। अरे पतिदेव, थे 25 साल रा हो, जोध जवान, थे को उम्र कोनी? के 25 साल रो हूँ, पण आगे उम्र नी है। उण लड़की कह्यो कि म्हारी उम्र मैं थोने दे दूँ, थारी उम्र मने दे दे, पण एनो संकल्प करनो पड़े। और संकल्प कीकर करनो पड़े? कि हाथ रे मों जळ लेणो पड़े, भगवान हूँ प्रार्थना करन कहणो पड़े कि आधी उम्र मैं म्हारे पति ने दूँ, तो थारी आधी उम्र मने मिले। वा तांबे रो लोटो लाई, लोटे रे मों पाणी लियो, एन पाणी परो लेन उण कहूँ कीनो, उण संकल्प कियो, हे भगवान, हे ईश्वर, हे परमात्मा, जे अगर मैं पतिव्रत धर्म री पालना करी है और म्हारो पतिव्रत धर्म सत्य है, तो मैं जको आधी उम्र म्हारे पति ने अन उणूं 5 वर्ष ज्यादा म्हारे मूं लेस कर अन म्हारे पति ने उम्र देवणी चाहूँ। संकल्प परो करन उण पीपळे डोरो बांध दियो। के वो धन्य है। एन एड़ी थारे जैड़ी पत्नी तो मिले न मिले, वाह रे वाह, धन्यवान महान नारी मिली मने। एन थे जको संकल्प कर दियो, एन थारे मूं थे जकी आधी उम्र मने दीनी, 5 वर्ष ज्यादा दीनी, हमें मैं बारे हाल जाऊं। पण थू बारे हाल, पसे मैं हालूं। नहीं, मैं तो पतिदेव थोने लेन जाऊं। आपरे पति ने पकड़न बारे लेन गई। सेठ अन सेठाणी उण आदमी ने बारे आवतो देखन उण लड़के जान आपरे माता पिता रा पांव पकड़िया है कि पिताजी, माताजी, मैं आपरो पुत्र हूँ और मैं जको मने भगवान भेज्यो है। अने भगवान हूँ प्रार्थना करन डुकारे, प्रभु ईश्वर, आ थारी माया है, एन मोरे वास्ते थे जको पुत्र भेज्यो है। एन मैं एड़ी मन रे मों विचार ही नी करता, मैं तो बिना बेटे ही बींदणी लेन आया। एन आ तो मारे बींदणी रे पतिव्रत धर्म रो फल है। एन मैं तो भक्ति कौंटा केड़ी करी और केड़ी करी, इण बात रो मने ठा कोनी। मारे बींदणी सत्यवादी है, एन वाकई में ही भगवान कनूं मांग करी। पण मैं इता दिन देख्यो कोनी कि इता दिन होई कोनी, मारी कने उम्र कोई नी। एने जको आपरी बहू आप आधी उम्र मने 5 साल ज्यादा उम्र दीनी। अब सेठ जी बहुत बड़ा राजी हुआ, सेठाणी बहुत बड़ी खुश हुई, पति पत्नी आराम रेवण ढूका, वे ही बींद बींदणी है जको आराम रेवे। यूं करते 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 एक दिन कोई संत महात्मा आया, एन संत महात्मा आया न भिक्षा मांगी, उण सेठ जी री बींदणी जान भिक्षा घाली। उणे जको महात्मा रा पग पकड़ लिया। कोई महात्मा पूगोड़ा पुरुष हा, महात्मा रा पग पकड़िया, महात्मा के बेटी पग छोड़े के आशीर्वाद देवो, के जा थारा सूड़ा सुंदरी अमर, के बस ओई सही जाओ। महात्मा कनो आशीर्वाद ले लियो। अब वा चिड़ियों ने सुगो दे, दान पुण्य करे, भूखे ने भोजन दे, संत महात्मा और आदर भाव दे, एन बड़ी अच्छी तरह वे जको रेवे, पति री सेवा करे, हाऊ री सेवा करे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी, बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।